पार्टी करनी हां से ऊ मरी गले आ ना ऊ काई अज्जा को देखै देलु कोठी हां ऊ बेटे बड़टा ना बड़टा हेची बड्डो जाइलो आ आ हां अज्जा को बाडानी अज्जा को बाडानी हां ऊ को बाडै दे आ हाथ आउटी ऊ को बाडै दिलु हाथटा पछकु पड़ौछे केतरी ना मते बाडेबू लिली की बाडेबू तू अरे कोन सरकार के परिया देखि धनटी लायन केमती मुंड हलो कह देलु लायन केमती मुंड हलोची गुगु हेई केंती मुंड हलोछि लायन कोन जे टे करूनु न ऑनलाइन जा पळा ए देखि ऊ पळेला ना नहीं देखिलु ए ते गुगु ए देखिलु अच्छे देखे जाइनी ये तुम रांदल किनी बजालु कोन हीरा हां हाय अबे